जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आप मन ला आज बहुत ही बेहतरीन वीडियो दिखाने वाला हूं। वीडियो में लास्ट तक बने रहिहो। अच्छा लगे तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ला झन भुलाओ। तो आप मन देखो, ये पूरा एरिया जेन हवय, बने हवय गौठान। तो यहाँ पे हमन ह आए हवन, का का काम चलत हे, आप मन ला पूरा वीडियो में दिखाहूँ। तो ये देखो, यहाँ पे जेन हवय, पूरा गोबर रखा हे, मतलब ये सब गोबर जेन हे ना, महिला मन एकत्रित करे हे, और बाकी गोबर मन हे जेन ह पूरा अभी वर्मी जो खाद हे वो बनत हे। तो यहाँ पे देखो, यहाँ के महिला मन जेन हे पूरा उपस्थित हो चुके हे, मतलब ओमन ला पता रहिस हे कि हमन आने वाला हन ऐसे करके। तो बहुत बेहतरीन से जेन हे व्यवस्था रखे रहिस हे, देख सकते हो आप मन। तो चलो आप मन ला दिखात हूँ मैं ह का का काम होथे। ये का के सीताफल हे। सीताफल के पत्ता हे, हाँ। है ना? हाँ। घर से तोड़ के लाए। सीताफल, आक, धतूरा, सबके पांच चीज के पूरा पत्ता हवा। कने पांच प्रकार के पत्ता हरे। हाँ। ओखर से हमन ला जेन हवय, ये प्रकार से कूटना रहिथे ला। हाँ, अही में तहां गौमूत्र म चुरोबे ला। गौमूत्र म एला बनाना ही हवय। हाँ। तब जाके ये जेन हवय, शुद्ध गौमूत्र बन के तैयार होथे। और बॉटल मन में भरथा? हाँ, घर आए तो घर पर। अच्छा, ये देखो, मतलब न दाई, पहली तो इसना काम नहीं होत रहिस हवय, अब बहुत अच्छा लगत कि नहीं लगत हे? अच्छा लगत हे। दिन भर बिजी रहिथस। महिला मन ला काम देना चाहिए मस्त। हाँ, अब बढ़िया लगत ना? हाँ, बढ़िया लगत। मतलब समूह में जुड़ के अच्छा लगिस हे। हाँ, अच्छा लगिस। है ना? हाँ। ये सब फायदा भी होत हे साथ में। हाँ, हाँ। का करिहो दीदी? ये हमन गौमूत्र चुरोबो। गौमूत्र चुरो? हाँ, कीटनाशक बनाबो। गौमूत्र चुरोए बर आग में रखना जरूरी रहिथे, बनाना रहिथे? हाँ। अच्छा, अउ अंदर में ही ना गौमूत्र बन गे थे ना? चल, एमा वजन करथन? हाँ, एमा वजन करथन। खातू वातू तोलथन। हाँ। अउ ये दे, एहा कीटनाशक बन गे हवय। ए है गौमूत्र। हाँ, गौमूत्र कीटनाशक हे। कीटनाशक अउ गौमूत्र हे। देखो, बहुत अच्छा से बनाए हो, मतलब मेहनत लगत हे। हाँ, मेहनत। मेहनत लगत, लेकिन मेहनत के फल बहुत अच्छा हे। मिलत हे। है ना? मेहनत के फल भरपूर मिलत हे। ये मा छन्नी में छान के। हाँ, छान के। अउ ये सब बॉटल वाटल खरीदी करथो? नहीं, अभी देवत हे बॉटल। हाँ, ये मटकी में भरे के आदेश रहिस हवय ना? हाँ, ही मटकी में चुरोना हे। हाँ, मटकी में ही रखना रहिथे, काबर कि ओमा के जो वो रहिथे ना, शुद्ध रहिथे, हाँ। माने गे हवय। हाँ। तो एक दिन में कतना लीटर तक के मिल जाथे? हमन अभी अपन गौठाने वाले मन लात हन, समूह वाले मन। घर से? घर से। हाँ, हाँ। तो एक दिन में आ जाथे 20 लीटर, 30 लीटर, 14 लीटर। हाँ, हाँ। ऐसे आ जाथे। 20 लीटर, 30 लीटर, 14 लीटर, बहुत अच्छा हे तो। ओला थोड़ा से मेहनत करके फिर हाँ, इनकम भी मिल जाथे। हाँ, मिल जाथे। कश्यप। हाँ, अउ कौन से, मतलब ग्राम संगठन से अपन नहीं, मैं जय माँ दुर्गे समूह के सदस्य हूँ। हाँ। अब अभी तक इनकम हो गई? हाँ, हो गई। और हमन खातू बनात हन। का काम चलत हे अभी? जैविक खाद। हाँ। गौठान में। हाँ। तेमा पाए हन 2,17,000। हाँ। कीटे बेचे हन कछुआ, हाँ। तेमा के पाए हन 1,05,000। अच्छा। हाँ। और साथ में गौमूत्र के काम भी होथे। साथ में गौमूत्र काम करत हन, मुर्गी के हे, ओहू म 7-8 हजार के बिक्री हो गई अंडा के। अब बहुत बढ़िया लगत हे ना? हाँ, हैं? अच्छा लगथे काम एकदम मस्त लगत हवय। काम बुता चलत हे, सब महिला एक्टिव होके। हाँ, हमन ला बहुत अच्छा लगथे। अपन घर के काम करथन, घर के काम करके हमें कर लेथन, फिर खेती बाड़ी देख लेथन। हाँ। समय के सही सदुपयोग हे। हाँ। बहुत ही अच्छा। चल दीदी, बढ़िया लगिस हवय। ऐसे ही काम करते रहो, हमन आते रहिबो, है ना? हाँ। ठीक है। तो ये देखो संगवारी हो, मिट्टी के बर्तन में जेन हे ना, वो जितना भी पत्ता हे, वो सब ला जेन हे ऐसे पकाए जाथे। आधा पक लिही, तेकर बाद फिर उमन हा करही। तो यहाँ पे जेन हे हमन हा बढ़िया से बातचीत करत हन, इखर प्रॉफिट कितना होइस हे, समय में कितना काम चलत हे, कौन कौन समूह ला जेन हे का का काम मिले हे। तो चलो आप मन ला दिखात हूँ मैं हा कि कौन समूह ला का का काम मिले हे और कैसे यहाँ के हवय। तो ये देखो, यहाँ पे जेन हे इखर मन के मुर्गी पालन होथे, है ना। तो ये कमरा में पूरा मुर्गी रखा हे, एक समूह ला मुर्गी पालन जेन हे दिए गए हवय। तो बहुत ही अच्छा से प्रॉफिट होवत हे। देखो अंदर में जेन हे ना, मुर्गी मन ह बैठे हुए हे अउ बकायदा पंखा चलत हे। तो कमरा में जेन हे ताला लगे हुए हे, तो आप मन ला बाहर से ही नज़ारा दिखात हव। मुर्गी बहुत ही बेहतरीन एक रोजगार हे संगवारी हो, जेन ला हर कोई ला करना चाहिए, महिला समूह के मन ला। अउ ये जो हे बकरी पालन यहाँ पे होथे, तो एक एक कमरा इंखर समूह के महिला मन के लिए दिए गए हे। तो चलो आगे आप मन ला अउ दिखात हौं मुर्गी पालन, बकरी पालन के अलावा यहाँ पे देखो, यहाँ पे बनत हे खाद। यहाँ पे खाद मन ला बनाए जाथे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। पूरा जेन गोबर हे ना, वोला यही तरीका से जेन हे डाले गए हे। पूरा टंकी बनाए गए हे, टंकी म जेन हे गोबर डाले हे, ओमा जो केचुआ होथे ना, ओला भी डाले जाथे, तब वो केचुआ जो हे एक बढ़िया खाद बना के तैयार करथे। ऊपर से देख सकथो आप मन ह, साड़ी के जो परत होथे ना, वो डाल दिए हे, ताकि बढ़िया से जेन हे सुरक्षित रहे। अउ ये सब जितना भी टंकी संगवारी हो आप मन ला दिखत होही, ये पूरा जेन हे खाद बनत हवय ना, तो बहुत ही बेहतरीन होवत हे। ओकर बाद आप ला दिखात हौं मैं ह, ये हे ये सब्जी बाड़ी। तो महिला समूह ला जेन हे अउ सब्जी बाड़ी के काम दिए गए हे। तो देखो कितना अच्छा से जेन हे सब्जी लगे हे यहाँ पे, जिमी कांदा, बरबट्टी, रमकेरिया मतलब भिंडी, परवल, जो भी आप लगा सकथो। तो एक दाई जेन हवय ना हमर, ये मेर सब्जी तोड़त हे। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हौं, देखो बरबट्टी कितना अच्छा से जेन हे फले हवय, है ना। अभी बोलत रहिसे कि अभी थोड़ा से जेन हे कम हो गया, लेकिन पहली जेन हे बहुत अच्छा से जेन हे सब्जी एमा निकलत रहिसे, अउ वो बहुत अच्छा प्रॉफिट भी होय हवय। तो हमर हर समूह के दीदी मन जेन हवय, ये सब काम करव, देखव। तो वो दाई जेन हे बरबट्टी तोड़त हवय, अउ चलो उंखर से जेन हे हमन ह बात करबोन, अउ आप मन ला जेन हवय बताबोन कि कैसे तरीका से जेन हे एक महिला ह काम कर सकथे। तो ये दे, रमकेरिया लगाए हन, बरबट्टी लगाए हन, हाँ। कोहड़ा एक आध पेड़ हे, हाँ। अउ लौकी हे एक आध पेड़, ऐसे हवय, डोंड़का हवय, सब चीज लगाए हन, थोर थोर सबो हवय, हो जाए। समूह। सदस्य हे तुंहर समूह दाई? हमन काम करत हन, एमा तेन ह सात झन हन, हाँ। अउ 17 झन के समूह हे हमन। अच्छा, सब झन अपन अपन एक, जैसे के सबे झन एके संग काम करे ला आथा के, नहीं, मतलब हम बांटे सात झन आथन। एके संग आथा काम करे ला। सात झन एमा आथन अउ सात झन मन कुकरी बालेन करथे, हमरे समूह में वो ह। अच्छा, हाँ, अलग अलग। मतलब काम ला अपन अपन बांट ले। मस्त फायदा होथे ना दाई? जैसे सब्जी भाजी फायदा। दिन भर मस्त बिजी रहिथे ना? हाँ, दिन भर बिजी है। हाँ। जैसे मैं सब्जी भाजी तुमन होवत हे, हाँ। तेला बेचथा के घरे में खाथा? बेचे हन कुछ, हाँ। 3000 के बेचे हन। बहुत सुंदर। देख, ये हमर बिहान के बहुत बड़ उपलब्धि हे। हमन पर राज्य सरकार ला धन्यवाद देना चाहत हन कि हमर बिहान के दीदी मन हर सब्जी भाजी के काम करत हे बाड़ी मा, उनकर आजीविका के बहुत बड़े साधन हो गए हवय। एखर से उनकर घर के भी खर्चा चलत हवय। हाँ, अउ बेचे हन 3000 के बेचे हन। फालतू घर में बैठे तेने अब एदे कमती आ गए त अब खाए के पुरता भर होथे बेटी त। घर के खर्च बहुत अच्छा से निकलथे। होथे, हाँ। बहुत सुविधा भी मिल अपन घर के ताजा सब्जी भी खाए मिलथे। अरे हाँ, मार्केट से कहीं ज्यादा लाभ लेना बेटी, हमला बढ़िया लाभ होइसे। अदे सब्जी में लाभ होइसे, काम करत हन, गोबर खाद बनावत हन, उहू में लाभ होइसे, सब में हमला बढ़िया लाभ होवत हे। कुआं गांव हर एक सक्सेसफुल गांव हो गए हवय। हाँ, हो जिहां के गौठान के अंतर्गत, हाँ, हर एक काम बढ़िया से चलत हवय। और सब दीदी मन ला फायदा होवत हवय। इहाँ लगभग बाड़ी के काम हे, घुरवा हे, नरवा हवय, गौमूत्र के काम हवय। बोलिस ना, ये सब काम चलत हवय। ईंटा बनाए के मशीन ला लिखवाए हन, हमन मशीन लेबो अउ ईंटा बनाबो, ऐसे कहि बोले हन। बहुत बढ़िया काम हे दीदी। हमर मुंगेली जिला आगे बढ़ना चाहिए। आगे बढ़ना चाहिए, है ना? हाँ बेटी। हाँ। त बिहान बर अउ कुछ बोलबे दाई, कुछ? बिहान हर हमर बढ़िया हे ना? हाँ, हमर बढ़िया हे बेटी। बहुत सुंदर दाई, चल बढ़िया काम करत हन, मस्त हमला फायदा में हे। बढ़िया लगिस, बढ़िया लगिस। एक कोती रही मिठाई मस्त। ये सब्जी हमन ला देवत हे दाई ह। ले जावा, बांट के खा तू। ए ले, एक साग के महू दे दे बड़े अम्मा। चलो, बहुत बहुत धन्यवाद हे दाई। ए ले, लेके जा कला। अउ जाओ। कोई? ए सब्जी देवत हे ना, एक चीज अउ बोलना हवय। ए हमन ला सब्जी देवत हवय। हाँ। ए हमार बिहान के दाई हवय, जेन आज हमार बर बहुत बड़े गर्व के बात हे, हमार बिहान वाले मन बर, कि हमार महिला समूह के दीदी मन हरे बाड़ी के काम करत हवय। अपन घर में भी ओमन सब्जी ला खात हे, मार्केट में भी बेचत हे, जेकर से ओमन के आजीविका के बहुत बड़े साधन बन गए हे। उनकर आर्थिक स्थिति में भी सुधार आइस हवय। त मैं राज्य सरकार के भी धन्यवाद करत हव, जेन नरवा घुरवा बाड़ी के योजनागत ये कार्य ला चलात हवय, अउ आगे भी हमर महिला समूह ला हर क्षेत्र म सपोर्ट करय। अउ ये दे बरबट्टी हे, ये बरबट्टी बरबट्टी लेके जा रहे हैं। हमन ला हमर दाई हर कहा के 1-1 किलो दे हवय। मैं बहुत धन्यवाद करत हव दाई के, जेन हमन ला एखर लायक समझिस, हमन ओकर मेहनत के सब्जी ल खाबो। बाजार से हमन कतको ले ली, लेकिन ये हमार बर लाखों रुपया के हवय। प्रेम से दी। प्रेम के हे, हाँ। प्रेम बहुत बड़ी चीज महिला समूह के सब दीदी मन हर इसने काम करा अउ आगे करते रहा। जय बिहान, जय जय बिहान। जय बिहान। जय जय बिहान। Thank you very much दीदी आने के लिए। ये हमर मन के सक्रिय महिला है, बहुत अच्छा काम करत हवय। हर एक महिला हर सक्रिय है भाई। बहुत ज्यादा। सबके सक्रियता से ही ये इतना बड़े गौठान ले मन चला पात हे। केवल एक महिला सक्रिय होए से काम नहीं चल पावय। हमर 10 समूह हे तो दसों महिला के सक्रिय होना जरूरी हवय। मैं क्लस्टर अध्यक्ष आराधना तिवारी, धन्यवाद। मैं संतोषी राजपूत। मैं श्यामा खांडे, मैं रेवती साहू, उपाध्यक्ष। ग्राम कुआगांव से सक्रिय महिला। चलो। एखर 15 अगस्त तक दिन ते लाए नहीं। नहीं लाए अभी। हाँ। चलो, चाय पी लो। वो तो उहू देखत का। बने रहे। देखा, ये ऐसे चुरत हे। के घंटा तक रखा है ला? ये अभी 1-1.5 घंटा चुर। 1-1.5 घंटा तक। एला तीन-चार बार उबालना रथे। हाँ, अभी नहीं चुरे हे। 10 लीटर गौमूत्र म 10 लीटर पत्ता, 10 किलो, तो ओमा 5 लीटर बचना रथे। अच्छा, आधा। आधा। त देखिए संगवारी हो, कोन प्रकार से महिला मन जेन हे काम करत हे। तो चलो, ओही मन ला बाय बाय बोल देथन अउ चलत हन हम अपन घर की ओर। तो घर जाए के बाद आपसे मिलत हूँ। तो संगवारी हो, आ चुके हूँ अपन घर में मैं हा, देख सकत हव आप मन हा। अउ वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो, कितना अच्छा लगत रहिस हवय ना माहौल। आप मन देखे हव, बहुत ही अच्छा से समझथे हमर महिला मन जेन हवय। अउ एमा जेन हे मोला बहुत ज़्यादा खुशी मिलिस हवय। तो देखो कितना सारा काम जेन हे महिला मन करत हे, अउ ओमा जेन हे अपन खेती बाड़ी के काम ला निपटाए के बाद दोपहर के समय जब आथे ना, तब इमन हा काम करथे, फिर शाम के समय जेन हे खेत जाथे, है ना। तो ये होथे नारी शक्ति संगवारी हो, करबे तो का नहीं हो सके, सब कुछ संभव है, असंभव कुछ भी नहीं है। तो मोला तो बहुत अच्छा लगथे। अउ आप मन बताओ कैसे लगिस हे, तो अपन प्यार और सपोर्ट बनाए रखियो। जो भी चैनल म नया आथव, चैनल सब्सक्राइब करे करो और वीडियो ला शेयर करे करो, ताकि दूसर ला जेन हे ये सब चीज़ के जानकारी होवय अउ मार्गदर्शन भी मिले। तो मिलबो एक अच्छा सी वीडियो के साथ संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।